असलामु नासिन प्रोग्राम जे मिरर में अव्हांखे भली कार ऐं आहियां अव्हांजे मेज़बान रोशनी मेमण नासिन अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में नाणे खाते ज़रिए ज़ाली बिल्स ठाहिण वारे फ्रॉड जा तफ़सील साम्हूं आणण जी कोशिशि कंदासीं ऐं अव्हांखे ॿुधाईंदासीं त कीअं नाणे खाते जा अमलदार ॿियनि मुख़्तलिफ़ सरकारी खातनि जे कामोरनि ऐं मुलाज़िमनि सां गठज जोड़ करे ज़ाली बिल्स जे नाले ते करोड़े रुपिया हड़प कनि था नाज़िन खे ज़ाली बिल्स ठाहिण वारे स्कैंडल में साम्हूं आयल किरदारनि बाबति ॿुधाईंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त स्कैंडल जे पुठियां जेके लिकल किरदारु आहिनि उन्हनि खे बि वाइक़ो कजे इहो बि ॼाणण त नाणे खाते जे ज़ाली बिल्स वारे फ्रॉड में हेल ताईं कहिड़नि कहिड़नि कामरनि ऐं मुलाज़िमनि ख़िलाफ़ु कार्यवाई थी आहे कहिड़ा कहिड़ा अमलदार पाण बचाइण जी कोशिशुनि में रुधियलु आहिनि ऐं अमलदार स्कैंडल जे ज़द में अची सघनि था सिंध में नाणे खाते ज़रिए माली राहतुनि जा ज़ाली बिल्स ठाहिण जो इन्किशाबु करोड़े रुपियनि जो फ्रॉड साम्हूं अची वियो एडिशनल सेक्रेटरी फाइनेंस एस आर एडमिन जी सरबराही में जोड़ियल कमेटी ज़ाली कागज़नि ज़रिए ज़ाली बिल ठहण तस्दीक करे छॾी मुख़्तलिफ़ु सरकारी खातनि समेति नाणे खाते जा अमलदार ज़ाली बिल्स स्कैंडल में मुलविज़रार ज़ी बिल मंज़ूरु कराईंदड़ु असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर क़ादिरख़्श उॾ॒णु पकड़िजी पियो नाणे खाते जे अमलदारनि सलीम भंड ऐं रमित कुमार सां गॾिजी ज़ाली बिल ठाहींदो रहियुसि असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर कादिर बख़्श उॾ॒णु पंहिंजे ॾोह जो ऐतिराफ़ु करे वरितो पंज लख रुपियनि खां वठी टेवंजाह लख रुपियनि ताईं पघारुनि टाइम स्केल ऐं ॿियनि माली राहतुनि जा ज़ाली बिल ठाहे ॾिना विया कमेटी जी रिपोर्ट में इनकिशाफ़ जमशेद मेमुण आयशा रियाज़ अहमद अली असगर नयर सुल्ताना मुकेश कुमार कृष्णा गोपाल समीना फरजाना परवीन ज माली राहत जहाँ बिल जाली डायरेक्टर यार मोहम्मद बालादी डी ई शाहाना परवीन इम्तियाज़ उन्नर डी डी ओ अजरा शफीक टी मोहम्मद यामीन जाकिर हुसैन आसिफ एजाज टांवरी इकबाल जन्ना समेत बया कमेटी आडो पेश चुका रुॻो ॿिनि ڈی ڈی ओस बिल تے सहीनि जी तस्दीक कई बाक़ी ॿिए कंहिं बि ऑफिसर बिल ते सही करणु या फॉर्वड करण जी ज़िम्मेवारी क़बूल न कई इंक्वायरी कमिटीअ आॾो पेश न थींदड़ मुलाज़िमनि जूं आईडीस ब्लॉक करणु आई हड़प कयल पेसा रिकवर कराइण जी हिदायत एजी सिंध स्कूल एजुकेशन ऐं नाणे खाते खां धारदार जांच रिपोर्ट तलब ज़ाली बिल स्कैंडल में नाणे खाते जा टे मुलाज़िम मुलवि करार डेली वेजिस ते कमु कंदड़ रमित कुमार सीनियर कंप्यूटर ऑपरेटर सलीम भंड मोतल जूनियर क्लर्क गुलाम हैदर खे शिकास नोटिस जारी ज़ाली बिल्ज़ ठाहिण वारो स्कैंडल साम्हूं अचण खां पोइ सिंध हुकूमत हरकत में अची वई समूरा इजाज़तनामा वेबसाइट ते रखण जो फ़ैसिलो माली राहतुनि जी अदायगियुनि खां अॻु नाणे खाते जी वेबसाइट ते रखियल इजाज़तनामनि वारी फ़हिरिस्त चेक कई वञे उन्हनि खां सवाइ अदायगी न कई वञे नाणे खाते जो एजी ज़िंदगी ख़तु

ईअं थींदो आहे कॾहिं टे महीना कॾहिं पंज महीना कॾहिं केतिरा ई महीना लॻी वेंदा आहिनि उन्हनि जी पोइ जेका उहा पहिरीं पघारु ईंदी आहे उन जूं जेको रहतूं जेके आहिनि उहे थी वेंदियूं आहिनि उहे वे पोइ एरियर्स जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ हिकिड़े तरीक़ेकार तहत उहे उन्हनि मुलाज़िम खे एरियर्स ॾिना वेंदा आहिनि उनखां अलावा सरकारी मुलाज़िमनि जंहिंजी जेके मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ग़ैर हाज़िरु हुजनि था ऐं स्कूलनि में ड्यूटी नथा कनि ख़ासि तौर ते असां टीचर्स जी ॻाल्हि जी कंदासीं त उन्हनि जूं आईडियूं जेके आहिनि उहे बंदि कयूं वेंदियूं आहिनि उन्हनि जूं पघारूं बंदि कयूं वेंदियूं आहिनि जॾहिं सॼी कार्यवाई मुकमल थी वेंदी आहे ऐं हू पंहिंजा जेके आहिनि जवाबु दाख़िलु कराईंदा आहिनि त पोइ वरी उहे पंहिंजी क्लेम कंदा आहिनि त उहे असांखे एरियर्स ॾिना वञनि त हिकिड़े उनजो हिकिड़ो तरीक़ेकार ठहियलु आहे जेकी माली रहतुनि जी अदायगी वारो उन में ई फिराड थियो आहे त उनमें एडिशनल सेक्रेटरी फाइनांस एस आर एडमिन जी सरबराही में हिकिड़ी कमेटी ठहियलु आहे सिंध हुकूमत तरफ़ां उनमें लाॻापियल खाते जंहिंजो एरियास जंहिं खाते जो उहो मुलाज़िम हूंदो उन खाते जो जेको आहे उहो एडिशनल सेक्रेटरी इन फाइनांस डिपार्टमेंट जी कमेटी में मैंबर हूंदो उनखां अलावा डिस्ट्रिक्ट ऑफिसर्स जेके आहिनि उहे टेक्नीकल मैंबर तौरु जेके आहिनि उहे इनमें शामिलु हूंदा आहिनि उन्हनि कमेटी जे सिफारिशनि तहत पोइ उहे इजाज़तनामा जेके आहिनि उहे मोकिलिया वेंदा आहिनि कागज़ तयारु करे सॼा सॼो सेट ठाहे करे उहे ए जी सिंध खे मोकिलिया वेंदा आहिनि त हिननि जा एरियास ठहनि था ऐं उहे हुननि खे बिल जेके आहिनि उहे पैसनि अदायगी कई वञे पर हाणे इन में ईअं थियो आहे त फ्रॉड त जेके आहिनि ज़ाली बिल ठाहिया विया आहिनि ज़ली मुलाज़िमनि नाले ते सही नवंबर ॿ हज़ार टेवीह ते सिंध जेको लिखे डिपार्टमेंट ऐं उहे फाइनांस डिपार्टमेंट खां उहा पुछा कई वञे थी त जेके इहे शुरूआती तौर ते कराची जे, जे मुख़्तलिफ़ टाउन्स जा यारहं मुलाज़िम आहिनि जंहिंजो पंज लख रुपियनि खां टेवंजाह लख रुपियनि ताईं जा मुख़्तलिफ़ बिल हुया उन्हनि पुछा कई वई त छा इहे मुलाज़िम आहिनि बिल वाक़ई वेरीफिकेशन करे इजाज़तनामा ॾिना उन जॾहिं इहा ख़बर पई त इहे समूरा यारहं बिल जेके आहिनि फेक हुया उन्हनि जा सॼा डॉक्यूमेंट्स ई फेक ठाहिया विया हुआ ऐं वरी ए जी सिंध वरी करोड़े रुपियनि जी उन्हनि खे अदायगियूं बि करे छॾियूं उन खां पोइ हिकु इन मामले जी सही नमूने सां जांच कराइण जो फ़ैसिलो कयो वञे थो एडिशनल सेक्रेटरी जेको इन कमेटी जो सर सरबराह बि आहे जेकी राहतुनि जी, की जी अदायगी कीअं कजे उन एडिशनल सेक्रेटरी एस आर एडमिन हिन वक़्तु जेको आहे ग़ुलाम अली सुमरो साहबु आहे उन सरबराही में हिकिड़ी कमेटी ठहे थी ऐं उन कमेटी में फाइनांस जो डिप्टी सेक्रेटरी एडमिन मोहम्मद यूसुफ शेख ऐं डिप्टी सेक्रेटरी एस आर ख़ली अहमद उनखे मैंबर तौरु जेको आहे उहो शामिलु कयो वञे थो पोइ इहा कमेटी जेका आहे हाणे इन मामले जी जांच मुकमल कई आहे कमेटी इन मामले जी तसदीक़ कई आहे शुरूआती तौर ते जेकी ए जी सिंध जेकी इहे केस मोकिलिया हुया यारहं जिन किरोड़ रुपियनि जूं अदायगियूं बि थी वियूं आहिनि उन्हनि मुलाज़िमनि उन मां उन्हनि जांच कई त नव जेके केस हुआ यारहं मां नओं जेके केस उहे टोटली जेके आहिनि उहे फेक आहिनि फाइनांस डिपार्टमेंट जा जेके ॾिनल इजाज़तनामा उहे बि हथ सां ठाहिया विया आहिनि ऐं उन्हनि जा जेकी बि इंतिज़ामी खातनि जा जेके ऑडर नोटिफिकेशन जेकी बि उन में कागज़ घुरिबल हुजनि था उहे सॼा जा सॼा फेक ठाहिया विया ऐं वरी एजी सिंध जे कामोरनि अखियूं बंदि करे उहे सॼा जेके बि बिल जेके आहिनि उहे मंज़ूरु करे छॾिया तस्दीक थी आहे त करोड़े रुपियनि जूं अदायगियूं जेके आहिनि थी वियूं आहिनि ऐं फ्रॉड कयो वियो आहे उन में जेके खाते स्कूल एजुकेशन खाते जा मुलाज़िम जेके इन में मुलविस ए जी सिंध जा बि इन मुलविस था पर उन्हनि जी अञा जी

त हिकु जेको आहे हिननि जो, जो मुलाज़िमु आहे स्कूल एजुकेशन खाते जो असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर आहे सेंट्रल जो कादिर बक्श हुजण इहो हिकिड़ो वॾो एजेंट हुयो ऐं उहो ई हिकिड़े सिस्टम त स्कूल एजुकेशन खाते जे कामरनि सां मिली करे उन्हनि मुलाज़िमनि सां मिली करे उन्हनि खां पेसा वठी रिश्वत अवध वॾे अरसे खां ई को, को बिल कराईंदो हुयो कादिर बख़्श हुजणु उहो जीअं ई फाइनांस वियो ऐं में उते ऑफिसर वग़ैरह चेंज उते उन्हनि चयो त हीअ जेके आहिनि उहे बिल यारहं जेके आहिनि उहे छो रुकियल आहिनि त उते इहा ख़बर पई पोइ इन मामले जी जांच थी उन्हनि खे उन्हनि पकिड़े विहारियो ऐं उन्हनि खां इहा पुछा कई त आख़िर किसो छा आहे पोइ हुननि एतिरा कयो आहे कादर बख़्श जेको आहे उजण जेको असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर आहे उन्हनि इहो एतिरा कयो त जेके आहिनि हीअ ही ही, मां जेको आहे फिलाणे फिलाणे उन्हनि जेके टे उन्हनि में कमेटी में बि नाला जेके आहिनि साम्हूं अची विया आहिनि सीनियर कंप्यूटर ऑपरेटर आहे सलीम भंड उन खे हू पैसा ॾींदो हुयो ऐं उनखां इहा मंज़ूरी कराईंदो हुयो उनखां अलावा जूनिअर क्लारक आहे पंहिंजो गुलाम हैदर ऐं ॿियो आहे रमीत कुमार इहे नाणे खाते जा मुलाज़िम जेके आहिनि उते उन सेक्शन में एस आर सेक्शन में जेके आहिनि उहे केतिरनि ई सालनि खां उते जीअं ग़ुलाम हैदर आहे उहे गुज़िरियल टिनि एस आर सेक्शन में त अहिड़े क़िस्म जा जेके आहिनि उन्हनि हिकिड़ी सेटिंग ठाहे छॾी हुई त हिकिड़े ज़ाली तरीक़े सां जेके आहिनि उहे बिल ठाहे करे सॼा कूड़ा कागज़ ठाहे करे उहो फाइनांस डिपार्टमेंट जी हाण त उहे मञनि ई कोन पिया त इन्हनि जूं इहे शयूं ई कोन आहिनि पर इहो हिकिड़ो सिस्टम तहत जेके आहिनि उहे अदायगियूं माज़ी में बि थींदियूं रहियूं आहिनि ऐं हाणे इन्हनि जो जेको आहे इहो फ्रॉड पकड़िजी पियो आहे क़ादर बख़्श जेको आहे उन ॾोह जो एतिराफ़ कयो आहे त मां इन्हनि नाणे खाते जे इन्हनि टिनि मुलाज़िमनि खे पेसा ॾींदो हुयुसि ऐं हू मूंखां भतो वठंदा हुया उन जे बदिले में हू मूंखे अहिड़े क़िस्म जी परमिशन ठाहे ॾींदा हुआ जंहिंखां पोइ इहे सॼा केस ए जी सिंध में उहे मोकिलिया वेंदा हुआ ऐं ए जी सिंध बि जेको आहे उते बि उन्हनि जी शायदि सेटिंग थी सघे थी उते बि इहे बिल जेके आहिनि उहे मंज़ूरु थींदा विया आहिनि त शुराइती तौर ते इहा यारहं बिलनि जो फिरॉड पकड़ियो वियो आहे जिन में किरोड़े रुपियनि जूं अदागियूं जेके आहिनि उहे थियूं आहिनि उनमें स्कूल एजुकेशन खाते जा जेके मुलाज़िम उनमें मुलविस आहिनि स्कूल एजुकेशन खाते जा जेकी कामोरा जेकी ज़िले लेवल ते ई डी ओ जेके मुक़रियल आहिनि उहे बादशाह हुजनि था उनखां अलावा जेके ताल ले तालके लेवल ते आहिनि तालका एजुकेशन ऑफिसर उहे बि पाण बादशाह सम्झनि था इंतिज़ामी मामला उन्हनि वटि हुजनि था माली मामला हुजनि कहिड़े मुलाज़िम जी आई डी कीअं बंदि करणी आहे किन जा एरियस किन हिकिड़े रिश्वत जी बाज़ारि जेका आहे उते हिकिड़ो कारोबारु ठाहे वियो आहे इन्हनि पोस्टनि खे त इन्हनि जे ख़िलाफ़ु का, का माज़ी में बि कारवाई न आहे थी जंहिं करे अहिड़े क़िस्म जा स्कैंडल्स जेके आहिनि उहे ज़ाहिर थियनि था हाणे इहो स्कैंडल्स इन सिंध हुकूमत जी कमेटी जेका आहे जोड़ी वई एस आर जेको एडिशनल सेक्रेटरी हुयो उन इन मामले जी तसदीक कई आहे त हीअ जो कादरबक्श आहे उहो हिकिड़ो जेको आहे उन फ्राड जो मेन जेको सरबरा उहो उन ई इहो फ्राड कयो आहे ऐं उनसां मिली करे फाइनांस डिपार्टमेंट ऐं एजुकेशन अमलदारनि मिली करे हिकिड़ो गिरोह हुयो ऐं ज़ाली बिल ठाहे करे करोड़े रुपियनि जूं अदागियूं जेके आहिनि उहे थी वियूं आहिनि ऐं क़ौमी ख़्वाज़ाने खे नुक़सानु पातो आहे जी साईं कमेटी जे कहिड़ा कहिड़ा कामोरा या मुलाज़िम पेश थिया छा उन्हनि कामोरे या मुलाज़िम पंहिंजे ॾोह जो एतिरा बि कयो टोटल जेके आहिनि मुख़्तलिफ़ जेके आहिनि उहे डायरेक्टर डी ई ओज़ तालका एजुकेशन ऑफिसर जेके आहिनि उहे कमेटी ॾाढो पेश थिया छाकाणि जो जॾहिं जांच कमेटी इन मामले जी जांच कई त उन्हनि जेके कागज़नि में उन्हनि डीओओज़ जूं शयूं हुयूं उन्हनि खां पोइ जेको आहे स्कूल एजुकेशन खाते खे जेको ख़तु लिखियो हुयो जांच ऑफिसर तर्फ़ां त इन्हनि जेके डी डी ओज़ खे घुरायो वञे हिते ऐं जेके डाइरेक्टर ऐं ई डी ओज़ जेके बि इन्हनि लाॻापियल या तालकनि जा आहिनि उन्हनि खे घुरायो स्कूल एजुकेशन खाते जे सेक्रेटरी समूरनि उन्हनि लाॻापियल ज़िम्मेवार जेके डी डी ओज़ हुआ उन्हनि खे पाबंदु बणायो वियो कमेटी ॾाढो पेश थिया उन में कराची जो डायरेक्टर आहे यार मोहम्मद बालादी उहो कमेटी ॾाढो पेश थियो डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर ओभर शाहीना परवीन आहे ऐं डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर आहे मलीर इम्तियाज़ हुसैन उनड़ ऐं डी डी ओ कोरंगी आहे अज़रा शफ़ीक़ गुलशन इक़बाल टाउन जी टी ई ओ आहे मोहम्मद यामीन उहा कमेटी ॾाढो पेश थी उनखां अलावा जमशेद टाउन जी ऑफिसर आहे ज़ाकिर हुसैन लियारी टाउन जो तालका एजुकेशन ऑफिसर आहे आसिफ़ अली टांवरी लांढी जो तालका एजुकेशन ऑफिसर आहे इकबाल चन्ना उनखां अलावा मलीर जो असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर आहे मीर मोहम्मद मली जो अॻूणो तालका एजुकेशन ऑफिसर आहे नजम्दीन ऐं उनखां अलावा औरंगी जो जेको आहे उहो हेडमास्टर आहे मसऊद्दीन मसूदुल हसन ऐं डी डीओ गवर्मेंट बॉइज़ सेकेंड्री स्कूल बिहार कालोनी सैद इफ्तख़ख़ार हुसैन ऐं जूनियर क्लारक आहे दीन मोहम्मद वधो इहे जेके कमेटी ॾाढो पेश थिया इन्हनि खां बयानु वरिता पुछा कई वई त हीअ जेके आहिनि बिल जेके थिया आहिनि उहे कीअं मंज़ूरु थिया इन्हनि में उन्हनि जूं शयूं जेके आहिनि उहे कीअं लॻियूं स्टैम्प कीअं लॻा इहे केस फार्वर्ड कीअं थिया डायरेक्टर खां ख़ासि तौर ते पुछा कई वई त केस फॉर्वड कीअं थिया फाइनांस डिपार्टमेंट वटि कीअं पहुता वरी पोइ ए जी सिंध ॾांहुं कीअं विया इहे फ्रॉड में उनमें जेका आहे उहा पुछा गाछा कई वई उन ते डी डी ओस रुॻो बिलनि ते जेको तस्दीक कई उनमें हिकिड़ो मुलाज़िम आहे मुकेश कुमार हाणे उन मुकेश कुमार जे बिल ते जेको आहे डी डी ओ इफ़्तख़ार हुसैन शाह जेको आहे उन इहो ॿुधायो आहे त सही मूं कई आहे बाक़ी उन जो अॻियों प्रासेस कीअं थियो आहे उहा ख़बर कोन्हे अलावा जेका मुलाज़िम आहे रुबीना जंहिंजो बिल बि थी वियो ऐं अदाइगी बि थी आहे उनजो डी डी ओ हुयो ज़ाकिर हुसैन उन इहो ॿुधायो आहे त इहा मौजी आहे उन बि साॻियो ई इहो बयानु ॾिनो त जेका अॻियों इहो केस फॉर्वड थियो उन जी उनखे ख़बर न आहे बाक़ी जेके याने यारहं केसनि मां नओ केस जेके आहिनि उहे फेक निकिता आहिनि ऐं बाक़ी जेकी ॿ केस जेके आहिनि उहे जेके आहिनि इन्हनि में जेके आहिनि उहे सही नमूने सां ॿुधाए पिया वञनि पर उन में बि नाणे खाते जी जेका उहा परमिशन जेका उहा ज़ाली साबित थी आहे जी

कुझु टीचर हुआ जेके सेक टीचर हुआ एडजस्ट थियल हुआ इहे अक्टूबर महीने में ॿाहिरियां कूड़नि ऑडरनि ते हिते ट्रांसफर कराए आया हुआ कराची में ऐं उन्हनि उन ई महीने में वरी पंहिंजा डिफरेंस बिल जमा कराया हुआ जॾहिं असां तस्दीक कईसीं त उहे कंहिं डी जी ओ जा या डीओ जा साइन न हुआ थियल डायरेक्ट उन्हनि ए जी में जमा कराया ऐं उन्हनि डायरेक्ट फिनांस खां बजट वरिती उहा बि शायदि कूड़ी

जेको सेंट्रल ज़िले में असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर मुक़ररु थियलु आहे ऐं उन कमेटी में इहा तस्दीक थी आहे त इहो कादिरब्श्श हुजण जेको असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर आहे ऐं डायरेक्टर कराची आहियो उन डोह जो एतिराफ़ु कयो आहे त मां ज़ाली बिल कराईंदो हुयुसि ऐं नाणे खाते जे, जे टिनि मुलाज़िमनि जो नालो वरितो आहे उन नाला तव्हांखे ॿुधाए छॾियां थो रमीत कुमार आहे सीनियर कंप्यूटर ऑपरेटर आहे सलीम भंड ऐं क ग़ुलाम हैदर पेसा ॾेई करे मां इहो बिल कराईंदो रहियो आहियां इहो कराची जो कादिर बख़्श उजणु चवे थो उनजे ख़िलाफ़ तव्हां कहिड़ी कार्यवाई कई का आहे एस अ डायरेक्टर ऐं उनखां अलावा इहे जेके मुलाज़िम हुया उहे ज़ाली आहिनि या किथां बदिली कराए इहे अंदरुने सिंध मां पेक आई डी ते टीचर जेके आहिनि उहे वठी ईंदा आहिनि ऐं हितां सेक्रेट्रिएट मां बि कूड़ा ऑडर उहे ॾींदा आहिनि कढाईंदा आहिनि पंहिंजूं शयूं कूड़ा ठपा हणी उहे ऑडर जेके आहिनि ठाहे मैनेज करे पोइ उहे एजी में ए जी जा जीअं तव्हां नाला वरिता त इहे माण्हू हिननि सां ॿधल आहिनि मुलवस आहिनि इन में ॾिसो न हाणे असांजो एॾो बि इन में मुलवस आहे <ज़िंवसांग> त असां हिकिड़ी पूरी रिपोर्ट मूं कामेटी ठाही हुई सीनियर ऑफिसरनि जी उन में सेंट्रल जो डीओ ऐं साउथ जो डीओ ऐं डिप्टी डायरेक्टर सीनियर टे उणिवीह ग्रेड जा ऑफिसर मूं जेके इंक्वायरी कामेटी ठाही उन्हनि इंक्वायरी कई ऐं उन्हनि पूरी रिपोर्ट जेका ठाहे ॾिनी ऐं उहा मूं सेक्रेटरी साहिबा खे पेश कई उन में जेके बि मुलवस आहिनि असां उन जे लाइ उहा सिफारिश कई आहे त उन्हनि जे कारवाई बि कई वञे ऐं ख़िलाफ़ केस दाख़िल कराया वञनि एंटी करप्शन में फौजदारी खे केस दाख़िल कराया वञनि ताकी उन्हनि खे सख़्तु खां सज़ा मिले तव्हां कई इहे टीचर इहे टीचर जेके न फेक एडजस्ट टीचर हिकिड़ियूं कूड़ियूं आईडियूं वठी ॿाहिरिनि किथां ज़िलनि मां हाणे कुझु टीचर हिते जेके आया आहिनि मूं वटि लिस्ट जंहिंमें चारि जेके आहिनि उहे जेकमाबाद कश्मोर खां हिते ॾेखारनि पिया जेका असां एजी मां पूरी हुननि जी तफ़सील वरितीसीं ऐं कुझु टीचर ॿाहिरनि ज़िलनि मां आया आहिनि उन्हनि जूं फेक आईडियूं आहिनि इहे फेक टीचर आहिनि ऐं उहे असांजे हिन कंहिं बि पेरोल ते कोन्हनि बालादी साहिब थोरो फ़र्क़ु नज़र अचे पियो कमेटी जो बयानु जेको जेका रिपोर्ट आई आहे उन में उहो ॿुधाइनि पिया त ॿिनि डीओ डीडीओस जेको आहे उन्हनि ॿुधायो आहे त इहे असांजो सयूं आहिनि तव्हां ॿुधायो था त इहे मुलाज़िम ई न आहिनि त उहे छा उहे डीडीओस बि हिन में मुलविस थी सघनि था कराची जा न उन में ॿ डीडियो जेके आहिनि उहे उन्हनि जा उहे सही आहिनि उहो चए थो त टे लख सतरि हज़ार जो हिकिड़ो बिल आहे फरज़ाना परवीन जो जेको टाइम स्केल जो جو आहे ऐं उहा जेका आहे जेनियन मुकेश कुमार जो टाइम स्केल जो आहे उहो बि डीडियो चए थो ऐं डीओ चवनि था तस्दीक कनि था त इहो इम्प्लाई जेको आहे टीचर आहे

मूंखे जेका रिपोर्ट मिली आहे ऐंशिया आहे अदायगी थी आहे हिकिड़े लख सतहठि हज़ार आहिनि ऐंशिया जा ॿावंजाह लख सतहठि हज़ार आहिनि हिननि ॿिनि खे ख़बर पई आहे जीमातगी थी आहे बाक़ी ॿिए कंहिंखे अदायगी कान थी आहे अच्छा सिफारिश कई आहे आलया सत ही इंक्वायरी करणु घुरिजे जीअं त मूं पहिरीं बि ॻाल्हि कई त जीअं ये कादिरब आहे ऐं तव्हां डायरेक्टर कराची आयो तो उन जे ख़िलाफ़ु हिन वक़्तु का कारवाई बि न थी त हिकिड़ो गिरोह मौजूदु आहे ऐं क़िस्म जा हू कमु करे थो सिस्टम तहत नाणे खाते जे अमलदारनि सां सिंध जे अमलदारनि मिली

ही त डायरेक्ट बजट रिलीज़ पई थिए ए जी खे फिनांस खां ए जी ऐं फिनांस जे विच में इहो मसिलो पियो थिए इन में डिपार्टमेंट खे त बिल्कुलु ई परे रखियो वियो आहे डायरेक्टर जेका ॻाल्हि साम्हूं अचे थी त हुनजे एक्शन खणूं था हाणे मुंहिंजे साम्हूं आई आहे त मूं हुनजे ख़िलाफ़ु एक्शन बि खयों आहे मूं हुननि जूं पघारूं बि बंदि कराए छॾियूं आहिनि ऐं उहा रिपोर्ट ॾिनी आहे उहा हाई लेवल जी इंक्वायरी थिए थी उन में स्पेशल सेक्रेटरी असांजी आहे मैडम आबदा लोधी

ॾिसो बालादी साहब जेका ॻाल्हि कई त तफ़सीली इंक्वायरी जेका आहे उहा हीअ करणु वञनि तौर ते त हिननि जो क़ादर बक्श हुजण जेको आहे उन कमेटी में साम्हूं आयो आहे क़ादर बक्श हुजण हिकिड़ो फ्रॉड कंदो हुयो उहे ज़ाली बिल जेके स्कूल एजुकेशन ज़ाहिरा जेका ही कादिर बख़्श हुजण उहो सिर्फ़ु अकेलो न हूंदो उन सां गॾु स्कूल एजुकेशन खाते जा केतिरा ई कामोरा हुन सां मिलियलु हूंदा इहे साॻा जेके डी डी ओ जेके आहिनि जेके हिन वक़्तु चवनि था इहा असांजो सयूं ई न आहिनि उहे ई डी डी ओ जेके आहिनि इहा ई डी ओ हिननि सां मिलियल हूंदा ऐं उन जी, जी इन्हनि सॼी मिली भगत सां ई सॼो सा फिराड थिए थो हीउ अकेलो जेको आहे उहो कादिर बख़्श न कंदो हूंदो उनसां मुलाज़िम बि इहो साॻिया मिलियल आहिनि ऐं हिन ॿुधायो त इहे नओं मुलाज़िम ई सरकार त इहे सॼा कीअं उहे फिरॉड करे सघे थो उन्हनि खे त हिन जे ख़िलाफ़ु हिन वक़्तु ताईं त हू जेल में हुजणु घुरिजे पर स्कूल एजुकेशन खाते हिन वक़्तु ताईं उन ओजण साहिब जे ख़िलाफ़ु का कारवाई नाहे कई हालांकी हुन ॾोह जो एतिरा बि कयो आहे उनखां अलावा आपदा लोधी जेका स्पेशल सेक्रेटरी आहे हुन ॿुधायो त उनजी सरबराही में हिकिड़ी कमेटी ठाही वई आहे ऐं कमेटी जेकी पोयां साल आहिनि केतिरे जेके आहिनि हाणे एरियार्स जूं जेके बिल कहिड़े तरीक़े सां थिया आहिनि उन मामले जी जेका हाणे इंक्वायरी कई पई वञे जीअं ई जेको भांडो फाटियो आहे ऐं नव केस यारहं केस जेके आहिनि उहे ज़ाली साबित थिया आहिनि उनखां पोइ हाणे उन जांच रिपोर्ट में बि इहा ई सिफारिश थियल आहे स्कूल एजुकेशन खाते जे सेक्रेटरी खे त सही नमूने सां हिकिड़ी कंप्रीहेंसिव जेका उहा जांच कई वञे उन में न सिर्फ़ ई कराची पर सिंध जे ॿियनि ज़िलनि खे बि चेक कयो वञे किथे इहे जेके माली

नाणे खाते जे अख़्तियारनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे उन्हनि इहो ॿुधायो आहे उन्हनि बि सिर्फ़ हिकिड़ी नाले मात्र कारवाई कई का आहे हिकिड़ो डेलीवेजेस ॾियारी ते कमु कंदड़ु रमीत कुमार खे हिकु त तव्हां मेन जाइ ते वेहारे छॾियो आहे उहो एडमिनिस्ट्रेशन साइड ते वेही नथो सघे उहो डेलीवेजिस वारो मुलाज़िमु जेको आहे उहो इन साइड ते वेठो कीअं उन रमीत कुमार खे नौकिरी तां बरतरफ़ कयो वियो आहे उनखां अलावा जेको इन स्कैंडल में मुलविस हुयो सीनियर कंप्यूटर ऑपरेटर सलीम भंड उन खे मुतिल कयो वियो आहे उनखां अलावा जूनियर क्लारक है ग़ुलाम हैदर उन खे रुगो सिर्फ शोकास नोटिस जारी कयो वियो ग़ुलाम हैदर टिनि सालनि एस आर सेक्शन में जेको आहे मौजूदु आहे बाक़ी जेके स्कूल एजुकेशन खाते जा मुलाज़िम आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु हिन का कारवाई साम्हूं न थी सघी आहे जीअं बालाजी जी ॻाल्हि ॿोल ॿुधी त उन खां बि असां सुवाल कयो त उन जे ख़िलाफ़ु कार्यवाई कहिड़ी थी आहे पर उन्हनि कारवाई जो ज़िकर ई न कयो ऐं उन्हनि ॿुधायो त असीं सिफारिश कई आहे त इन जे ख़िलाफ़ु केस दाख़िल कयो वञे अञा ताईं न केस दाख़िल थियो आहे न ई उन्हनि जे ख़िलाफ़ु का कारवाई थी आहे त लॻे थो ई को हिकिड़ो सिस्टम जो माण्हू हूंदो ऐं हिकिड़ो सिस्टम हलाईंदो हूंदो कादर बख़्श हुजण ऐं उनसां जेके आहिनि उहे जेके ज़िले लेवल ते जेके डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर ऐं डी डी ओ जेके आहिनि उहे हिन सां हूंदा ऐं हिकिड़े सिस्टम तहत किरोड़े रुपियनि जूं अदागियूं ज़ाली बिल जेके कराईंदड़ क़ादिरक्श हुजण जे ख़िलाफ़ु इन करे ई जेका उहा कारवाई न आहे थी बाक़ी जेतिरे क़दुरु ए जी सिंध जा कामोरा इन में मुलवस आहिनि छाकाणि जो ए जी सिंध जी बि जेका उहा ज़िम्मेवारी हुई त इन्हनि बिलनि जी जेका बाक़ाइदे सां तस्दीक़ु कराइना उन्हनि जी सयुनि जी त दस्तख़तनि जी त तस्दीक़ु कराइनिा उन्हनि बि अखियूं बंदि करे छाकाणि जो उन्हनि जा बि कामोरा इन में मुलविस आहिनि कमेटी में बि इहा सिफारिश आहे त इन जी सही नमूने सां हाणे निशानदेहीही करियो ए जी सिंध जा कहिड़ा कामोरा जेके आहिनि लापरवाही कई गिफ़िलत कई जिन जी नाहेली उन निशानदेही करे उन्हनि जे ख़िलाफ़ु कई वञे त ए जी, जी खिलाफ सिंध जे कामोरनि जे ख़िलाफ़ु हिन वक़्त ताईं का बि कारवाई जेका उहा थी सघी जी।, जी अच्छा जिन मुलाज़िमनि जे नालनि ते ज़ाली बिल्स ठाहिया विया आहिनि सूरत हाल बाबति ॼाण हुई उन समूरे अमल जो हिसो हुआ ॾिसो हीअ जेके मुलाज़िम हुइनि उन्हनि खे बिल्कुलु ख़बर हुई ऐं इहा जेके आहिनि उन्हनि खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेके सोशल मीडिआ जे ज़रिए अख़बारनि जे ज़रिए इलेक्ट्रॉनिक मीडिआ जे ज़रिए उन्हनि खे ॿुधायो वियो त अचो कमेटी ॾाढो पेश थियो पर हू कमेटी ॾाढो पेश न थिया छाकाणि जो उहे डिफॉल्टर हुआ सही ऐं जेके उन जेके नओं मुलाज़िम आहिनि उनमें जमशेद मेमूं आहे आयशा आहे रियाज़ अहमद आहे अली असगर आहे नहर सुल्तान आहे मुकेश कुमार आहे किरशन गोपाल आहे समीना आहे उनखां अलावा फ़रज़ाना परवीन इहे मुलाज़िम जेके आहिनि उन ते शक ज़ाहिर कयो वियो कमेटी तरफ़ां त इहे मुलाज़िम ई न उन डिपार्टमेंट जा त हिकु ॿिनि मुलाज़िमनि जे लाइ मॉनिटरिंग रेव्युलेशन जेको स्कूल एजुकेशन खाते जे मातहत हिकिड़ो इदारो ठहियलु आहे उन

त उहो इहे वाज़े जेके आहिनि उहे सिफारिशूं स्कूल एजुकेशन खाते खे इहा सॼी जांच रिपोर्ट मोकिली वई आहे अठानवे पेजेंट ते ई मुश्तमिल रिपोर्ट आहे जेका न सिर्फ़ु स्कूल एजुकेशन खाते खे पर एजी इनन खा, वा जाच ए जी सिंध खे बि इहा मोकिली वई आहे त इन्हनि मुलाज़मनि खां रिकवरी कई वञे जेके क़ौमी खज़ाने खे हिन नुक़सानु पहुचायो आहे ऐं इहो केस जेको जा आहे उहो एंटी करप्शन खे बि मोकिलियो वञे जी सही

जेके हिकिड़े सिस्टम तहत फाइनांस एजी स्कूल एजुकेशन सिहत समेत ॿियनि खातनि जा अहिड़ा कामोरा मुलविस आहिनि जेके हिकिड़े सिस्टम तहत इहे एरिअस जा बिल कराइनि था जीअं को ॾह लख रुपियनि जो बिल आहे त पोइ उन्हनि सां हिकिड़ी डील थिए थी त पंज लख रुपियनि जेके आहिनि उहे मथे ॾिबा ऐं पंज लख रुपियनि तव्हांखे ॾिॿा त अहिड़े हिकिड़े सिस्टम तहत फिफ्टी फिफ्टी परसेंट ते जेका उहे बिल कराया वञनि था ज़ाली ऐं उन जूं जालियूं सही कराए करे अहिड़ो जेको आहे उहो क़ौमी खज़ाने खे नुक़सानु पहुचाए वञे थो हाणे जेके अहिड़े फ्रॉड खां पोइ सिंध नाणे खाते इहो फ़ैसिलो कयो आहे त जेकी हाणे एरिअस बिल हूंदा जेकी रेतुनि जा बिल हूंदा उन जो हर हफ़्ते लिस्ट जेको आहे सिंध जे नाणे खाते जी वेबसाइट ते लॻाई वेंदी इन सिलसिले में नाणे खाते तर्फ़ां जेको आहे उहो ए सिंध खे ऐं इहो ख़तमु चयो वियो आहे त हाणे कंहिं बि इएं बिल जेके आहिनि बिलनि जूं अदायगियूं न कयूं वञनि ऐं उहे बिल जेके आहिनि मंज़ूरु न कया वञनि जेसिताईं तेसिताईं जेका जेका इन जी वेबसाइट ते फ़हिरिस्त में जेको आहे उहो ना नालो न हुजे त हाणे उन्हनि जी हिकिड़ी क्लीअर डाइरेक्शन उन्हनि खे ॾिनी वई आहे ए जी सिंध वारनि खे ऐं उन्हनि खे इहो ॿुधायो वियो आहे त हर हफ़्ते नई हिकिड़ी लिस्ट लॻाई वेंदी समूरनि जेका उहा माली जे हवाले सां जेके बि फाइनांस डिपार्टमेंट जा اجازت ناما जेकी कमेटी तरफ़ां सिफारिश थियल हूंदा उहा क अगरि उन वेबसाइट ते उन मुलाज़िम जो नालो हुजे त उन जी अदायगी कई वञे ॿी सूरत में उहे जेके अदायगी न कई वञे उहे बिल जेके आहिनि उहे रोकिया जी

में लगाया चाकान जेके आहिनि वेंदा छाकाणि जो इहे जेके सालनि खां उते मौजूदु हूंदा त उहे उन्हनि जेके आहिनि उन्हनि एजेंटनि सां मिलियलु हूंदा आहिनि त सुठी कारकर्दगी रखंदड़ उहे एडिशनल सेक्रेटरी या एस ओस या ॿिया जेके उन सेक्शन में मुलाज़िम जेके आहिनि उहे मुक़रर थींदा त पोइ इहो फ्रॉड जेका उहा वेंदो जी वरी महिरबानी टाइम ॾियण जे लाइ ईंदड़ हफ़्ते नासिन कंहिं ॿिए नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासीं तेसी ताईं पंहिंजी मेज़बान रोशनी मेमण खे ॾींदा इजाज़त अलाह वाही